मोहब्बत कभी कभी मिलती है जिंदगी में, मोहब्बत कभी कभी। पैसा ले आशीष बाबा हमारे के पुनः पुरस्कार देने जी हार्दिक अभिनंदन। वाह होती है दिलवरों की हाय हाय इनायत कभी कभी। ये उम्र में हाँ आशीष बाबा वैसा गीत सुने के फरमाइश कैले बने। हालांकि ये उम्र के लड़का लोग वैसा गीत ना सुने ना जी ना जितना उम्र बा आशीष बाबा के तनी ऊपर बा इन आशीष बाबा पानी में बैठल खड़ा हो जाए तनी खड़ा हो जाए माइक में कैमरा में आगे बैठल बने कैमरा में लगातार फोकस कीजिए। आई आ जाए ऊपर तक। ये उम्र में जितना उम्र आशीष बाबा के बा हाँ ये उम्र में ऐसा गीत के फरमाइश लोग ना करेला ना जी दमलवा। सही बात बा एकरा खातिर हम लाख लाख धन्यवाद देव आशीष बाबा के तनी। हाँ जोरदार ताली हो जाओ। ये उम्र में तो सब लोग चटना का फेर में बा। ए बेरा देखी रुपया खातिर हम नहीं बुलावत रहते ना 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 रुपया एगो प्रेम के भेंट बा स्वरूप बा और ले बा बाकी ये उम्र ऐसा है कि ये उम्र में राम नीमन लगबे ना करे। ना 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 ये उम्र में सिर्फ काम ही काम लौकेला। लौके एक जना सीआईडी इंस्पेक्टर राम प्रसाद बाबू हाँ गोपालगंज में हाँ जी वो हमने के यहाँ अनिल बाबा जानता नहीं हमारे के यहाँ सत्संग होला हर